छोटहन बा ई खींच तान के बाड़ा कइले बाड़ी। ई बात छोटहन बा ई खींच तान के बाड़ा कइले बाड़ी। सबके उपिए त गरम पानी एसी चला के रूमवा जाड़ा कइले बाड़ी। और केतना लगाई इनकरा के मूव ई जुटहनो कमर में दर्द के डरामा कइले बाड़ी। जी कहाँ थे अब तक? अरे सुरती बनावत रहनी हो। हाँ अरे राजा रेल सिंह कन्हैया बाबू तो आज धर्मेंद्र बलतारा से का कहत रहा? अरे बाबूजी कहे ना हमार बेटा कर ला भी हवा माई तो हर बूढ़ हो गई। अरे बाबूजी कहे ना हमार बेटा कर ला भी हवा माई तो हर बूढ़ हो गई। अब ए भैया कैसे समझाई हम अपने बाबूजी से जौने से प्यार कर तभी पगली हमारे नजरिए से दूर हो गई। नहीं कैसे कला? अरे ज्यादा